बलरामपुर जिला के चिकित्सालय में बाल हृदय जांच शिविर के आयोजन करे गिस। एमा रायपुर से आए हुए विशेषज्ञ डॉक्टर मन बच्चा मन में हृदय रोग के संकेत ल देखत उनकर आधुनिक तौर तरीका से जांच करिन, संगे संग बच्चा मन के इलाज के बारे में भी ओकर माता पिता ला सलाह दीन हे। चिरायु योजना के तहत बच्चा मन में हृदय के जो बीमारी होथे, ओखर राज्य सरकार के खर्चा के अंदर ही इलाज करे जाथे। एखर बर कार्डियोलॉजिस्ट, इकोकार्डियोग्राफी समेत अलग-अलग प्रकार के इलाज के सुविधा के बारे में डॉक्टर मन पीड़ित मरीज के माता-पिता मन ला जानकारी दीन हे। संगे संग ओमन के इलाज के बारे में भी माता-पिता मन ला विस्तार से चर्चा करके कहाँ एखर इलाज हो सकत हे, ओकर बारे में भी चर्चा करिन हे। इस शिविर में सरगुजा के सांसद चिंतामणि महाराज भी शामिल होइन। उनकर कहना रहिस हे कि चिरायु योजना के बारे में बहुत सारे बच्चा मन ला ग्रामीण क्षेत्र में जानकारी नहीं रहे। यहाँ तक कि माता-पिता मन भी अपन बच्चा के इलाज कराए बर यहाँ-वहाँ भटकत रहिथे। ओहू मन के जानकारी हो जाए, यही बात ला ध्यान में रख के हृदय रोग के जांच शिविर लगाए गे रहिस हे। बच्चों के दिल में छेद हो जाता है, ऐसा हम लोग सरल भाषा में बोलते हैं। उसके होने से बच्चे को सर्दी, खांसी और कई तरह का दिक्कत होता है। सो कि वो छेद बंद नहीं होगा, तब तक उसको दिक्कत बना रहता है। तो हमारे प्रदेश की सरकार और केंद्र की सरकार, हम स्वस्थ रहें, हमारे सारे लोग स्वस्थ रहें। जन्मजात हृदय रोग की जांच जो बच्चों में सामान्यतः पाई जाती है, ऐसे बच्चे जिन्हें पैदाइशी दिल की बीमारी या दिल में छेद होता है, उसकी जांच के लिए हम आए हैं। और ये जांच हम जिला प्रशासन के सहयोग से, कलेक्टर साहब जो हैं, सीएमएचओ साहब, इन सभी के सहयोग से कर रहे हैं। और इस कैंप को आयोजित करने में जो स्थानीय जो मंत्री जी हैं, श्री रामविचार नेताम जी, उनका भी बहुत सहयोग रहा है। शिविर में बलरामपुर के जिला मुख्यालय के संगे संग दूर दराज के ग्रामीण क्षेत्र के भी पालक मन अपन लइका मन ल लेके यहाँ आए रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।